बताओ तो कितना बोरे बोरे अगरबत्ती दुकान लगा देले बा हमरा के मतलब लगा ना हो रही ई मामला सुतो बा धरा के तन की सा करो पूजा पाठ को दी ओरी लागोते ओरे को दी दीवाना हो फोटो के और आया चू मेले रोज खुले सूत गए बागम या पर हम नहीं खे हम खुला बा कहाँ खुला बा खुला नहीं होता ना अगरबत्ती दिखा के बहन अगरबत्ती हां आई डांटी लेके आइल बाड़ी रे अधरा के बड़े बड़े अगरबत्ती बा मोटे मोटे जल्दी ना बुताई जा साफ खत्म बाड़ू सब अगरबत्ती से पूजा करला तो तू डांटी दिखाव तड़ू ई कौन भगवान के चढ़े वो लकड़ी के बनलाई हो लकड़ी के बनेला हां देवी चला खुश रह न तो ये जरा दे नकिया में ठेका दे ना खुश रह अरे रागुत ओरे को दी दीवाना हो फोटो के ई चुमे से दोस्त बदल तू मेरे रोजाना हो अरे बनल चाहती या श्रीमती पगली देखावे गोती लो तो हमारा दिखावे अब हम दिखाई हां हां हम देखू नहीं रहे ओम जय में हरा रुदेवता सब संकट दूर करो ओम जय बारम बाबा ऐसी हम कबे से ऐसी में हरारू हमसे दूर करो ओम जय बारम बाबा बोमर बाबा के गांव के हवन हमार पूजा को तो बोमर बाबा जब पूजा करता रहो तोरे में उनकर नंबर ले ले खंडरी आज सतभातरा के दिन है आज 76 देवी देवता के पूजा कैले भाई सतभातरा के दिन ह दूध भगवान बुधैया डलाए पोछरी खा ले भैया खिचड़ी हो गइल पूजा जा तनी काहे के बने गाड़ दिए ले जाके नदी में अभी खाए नहीं की बनवले ना रारो ये दोरे जात रही थी ले आप पर को लोग पूजा करे के बताओ के जाए देरी करे ऐसे ये जाकर के जा तू बड़ पुजेरिन बाड़ू पुजेरी होय ना अच्छा, ई बाबू बताओ सब देवता देवी के पूजा करेला आ तू हमार काहे पूजा करेली बाबू तू हमरा कोनो काम धंधा ना कर दिलो मान जान में रखो तो पूरा हमके जोन कहतिन तो लिया तो भगवान देवी देता तू ही न बानो बामो अच्छा आदमी कहेला कि जे जेकरा खातिर करेला सबसे ज्यादा दुनिया में उहे ओकर भगवान होला हां ना हां भगवान हुई बा तो भगवान के मारल जाला भगवान की गाड़ी हम देवे नी ना गा हम देवे नी रात 76 बहुत 73 भट गेला माई बाबू ए जा तासे के मरे में आके फंस गई दी हम फंस गई नी तोहरा से बियाह क के एगो पागल सन किसे ना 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 जरा दे रे जो चुपचाप कब जाती तेल लेके आओ तई ना हम कपार पर धो दिए चल खाना बना चल चल आओ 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 जा ए भगवान के जाने कौन पूजा पाठ कइनी पिछला जन्म में की है जन्म में भोगे के पड़ता ऐसा साला किस्मत बा कि घरों में नहीं की रो पावत आके सिवान में रो के अपन दिल के दर्द कम कर दादी में 5 दिन हो गए एक रोटी दे के जियावत सुखा के अचार हो गई मर जाए का रे खाली अगरबत्ती दिखावतिया धुआं सुनावत बुझात कि हम बीमार हो गए तो ठीक है कब लिख बा ए रवि बुखार बका रवि कौन हरे ए रुआऊ नहीं कहता ए जो का बसल वाला बता क्या हाल चाल बा ठीक ठाक वाला ठीक भाई तू सुन ले कि तार बियाह शादी हो गई बा सारा बराती ना गई रहा का हाँ मतलब बरती तक तो सुनो कि बड़ा मानो जान होता है मान जान गांव में शोर बा मेहरारू हमारा ऐसन बिया
दुनिया संसार में वैसा ना हो जा का करबो पूजा करेले। बारात करे गई और तो चल लगी ना पढ़े ना ना तुम तारे मेहरा को देख ले रहती हाँ जानते वाला दरभंगा रख के पढ़े नहीं थी घरी ना हाँ पढ़े लिखे के चाहिए तबे ना हमारा मेहरारू लेखा मेहरारू मिली। बाकी तू पढ़े लिखे में मर ठीक है रहो बाकी तू बाप में गलती कर ब्याह से दिखा अब का करब नौकरी क के हमनी के का करे। देखा तर आज की दू को मोबाइल चलावत नहीं हम किन ले रही मौगी एगो रात ना का कह के कैसे आदमी में डाल देला वो फोन से बतियाए में अच्छा फोन से गबड़ा गए। कोनी का बाबूजी हमर ठीके पे करो पड़ल ना। हाँ अधिया हम कहत रही ले के बाकी कहना कि नाही खेतावे बेसी नहीं क्या बता डंडा ले ले लागे तो भैंस हकनी ऐसे कोनो ना। और सब बताओ मतलब गांव का समाचार। ठीक बा कहाँ बा ए रो कहाँ चल रहा तरो रारो बतावा हो 7 में 8 बज गई अब ले हम खाना ना खनी से संतरा के बेरा रहे देखो तरा दूसरा के घर में से फ्रिज में से संतरा निकाल के लेके आए रहे खाई पारन करम रारो भागल बाबू बड़ा बढ़िया इसलिए क्या होता बाबूजी कहला कि हां टाइम गई बा सोचा नहीं अकेल जा कर अरे ठीक है रे प्यारो मोहब्बत का में चल कार है दादा नहीं ओम जय जगदीश हरे ठीक है हमार भाग ओरे ओझा बन गइल बानी, ओझा। ओझा। कनिया पंडित जी के नए रे दारू में चलो घुसे ये सावता तू छाका लेके जाई रहे थे बढ़िया तो का बात पीछे हम पर गई दी इहो मिला न होखे कहिया मत की मेहरारू हई का हो बामर मेहर करे ससुरा एकर या था अरे मेहर हो कर मेहारू हो मेहारू साफ है हर बार का हो अगर बत्ती दिखा अगरबत्ती हो भाई करे रे भी ये तो आजा वो तो हाथ लगा तर करे कितबा अरे को तरह की बा चलो बढ़ा दिल बड़ी काम करो तो फंस गई नहीं पागल ये कातर में रे तो यही तारे 5 लाख रुपया धइल बा का खिजनी हो जी को आदा खाने खा दे देखे ने दूसरा दिन नजर मत डाला ये दूसर है दूसर है बिना लगा लगे नहीं सब दूसर है ए हमको समझ आ करा दो ना ए आज गम हला होई सरवा डंका तोर बाजल रखी तोर मेहरा खूब पूजा पाठ ले देख ले रही आंख छोटी खानी रही जा तो 5 गो फोफी के न रही तो तोके ना अंगुरिया में लगावे के देत रही देत रहो तो लेत ना रहो का खा देत रहो ए का हो छुआ दो मोबाइल है रे ना वो गोनिया में और का दू गो बा दू गो एगो रूम बा भैया जो रे जो तीन गो बाइल ले भौजी लगे कहां का तो ले ले बा लटकल है बैगन हमार ले तोरा ले बा उहे छोड़वले बा हां हां ओकर बाबूजी लामा कारो पले बा न काहे न को तू तोरा हम चोर ना हई अब निमन हो का निमन हो का हम लाम का के ना खाई ना हां गोलका के चोखा खाई ना खैला के गलती होला काम कर दे अबा खा दे ना खाई खैला के बनाई आज खैला के बनाई 4 दिन में 8 दिन हो गइल बियाह कइला आए हमरा खाए मिलते नहीं के हम भूखन छपटा तनी रोवा तनी करियो मेहरारू रहित न त अपना भतार के ख्याल राखी खाना कम से कम बना हम गोर हैं गोर बाड़ू गोबरे के चोत बाड़ू तू चल भगवान के माने नहीं हां बहुत माने चल काले कि नहीं काले कि तार पैसे चला के खनी खइबू खनी चुरा दे बनी खनी नहीं अब हो पिया हाय अरे आरो हमारा पास नहीं के पिया बा उनको काम तो बिना वो करा के ना ओही से पारी लेके भांता में घुसत रहे यही को पिए थे दूसर रे का रहे रे डार के मारल जाला गरम पानी होके कहल जाला लाल परी चला सैया मेहरी ले ओरिया